जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन सरकार के 9 बछर पूरा होए के मौका म भारतीय जनता पार्टी के महीना भर तक चलइया महासंपर्क अभियान के महारैली के माध्यम ले राजस्थान के अजमेर ले शुभारंभ करिन। छत्तीसगढ़ म घलो महासंपर्क अभियान शुरू हो गे हे, जेमा हरेक लोकसभा क्षेत्र मन म विशिष्ट परिवार, जइसे शहीद परिवार, प्रमुख खिलाड़ी, कलाकार, उद्योगपति के संगे संग समाज के प्रभावशाली लोगन मन ले मिलके घरोघर संपर्क अभियान चलाए जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर के अपन निवास कार्यालय म राखे गे कार्यक्रम म बेरोजगारी भत्ता के दूसर किस्त जारी करिन, जेमा 1,05,000 ले जादा हितग्राही मन के खाता म 32 करोड़ 35 लाख रुपया ले जादा के पइसा ऑनलाइन भेजे गिस। रायगढ़ म काली ले 3 दिन तक चलइया राष्ट्रीय रामायण महोत्सव शुरू होवइया हे। मुख्यमंत्री ह काली एखर शुभारंभ करही। काली ले शुरू होवइया रामायण महोत्सव म कंबोडिया अउ इंडोनेशिया के संगे संग देश के 12 ठिन राज्य के रामायण मंडली मन ह रामायण के आने-आने प्रसंग ऊपर अपन प्रस्तुति दिही। जशपुर जिला म आज एक ठिन ऑटो के अंते-तंते होके पलटे ले चार झिन लोगन के मौत होगे। उहें, दू झिन आने मनखे घायल होगे हे। छत्तीसगढ़ म घलो आज विश्व तंबाकू निषेध दिवस मनाए जात हे। प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय डहार ले राजधानी रायपुर के अंतर्राष्ट्रीय बस टर्मिनल भाटागांव अउ रायपुर रेलवे स्टेशन के मुख्य द्वार म नशा मुक्ति आध्यात्मिक प्रदर्शनी लगाए गे हे। छत्तीसगढ़ पर्यावरण संरक्षण मंडल कोति ले लाइफ स्टाइल फॉर एनवायरनमेंट कार्यक्रम के आयोजन करे जात हे, जेमा काली 5 लाख लोगन मन ह पर्यावरण ल बचाए बर शपथ लिही। भाजपा ह पाछू 17 दिन ले आंदोलन करत पटवारी मन के हड़ताल ल समर्थन दे के घोषणा करे हे। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर स्थित अपन निवास कार्यालय म भारतीय प्रशासनिक सेवा के प्रशिक्षण लेवइया अधिकारी मन ले मिलिन। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।